हमन भुलत भटकत जावत हन, देख, आधा नेती, आधा नेती। थाला से भी एकदम सफेद दिखत हे। देख, देख, फुरफुंदी असन उड़ा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। स्वागत है आप मन का नया वीडियो में। और अभी हमन जात हन माई की बगिया और यहीं से स्टार्ट करे हाँ। और वाला वीडियो उतना ही है जैन मंदिर तक। और जैन मंदिर से हमन जात हन माई की बगिया और बहुत शाम हो गए है। और आगे और देख सकत है, देख हमर साथी मन। हाँ? और एती और आगे है। तो हमन चलत हन, ठीक है। अब पहली बार हमन जात हन माई के बगिया। अमरकंटक के मंदिर में दो बार ही दर्शन करे रहे हन यहाँ, और सेकंड बार वो मंदिर में करे हन, बाकी एती बार फर्स्ट टाइम घूमे। तो फिर रास्ता में दे बहुत सारा दोस्त मन हवय, देख सकत ह, मिल सकत ह आप मन भी, ये सब दोस्त मन ला। इमन सब ना एखर सगा, एखर वो देख बता दी अपन मोर घर के सगा ए करके, है ना भाई? तो मिल ले है तुहू मन, हाँ, ओखर साथ साथ। हाँ, और एकरो से मिल ले नाम। हाँ। जैन मंदिर के तो दिखत है पीछे से, और कितना दूर में है, नहीं पता। हमन वॉलीबॉल खेलत जात हन, वो साइड दूर रे। कहाँ गए? छोटे से है बॉल, ए साइड, ए साइड हट जाए। और बहुत मस्ती मजाक करत है, लेकिन उतना कैमरा पे कैप्चर नहीं कर पात है जितना हमन करत है, है ना? तो कहाँ पर से आगे है, तो बने रहिहो, आप मन ला देखे मिलही माई की बगिया। चल दौड़, ले सुरुचि दौड़। देख, देख, फुरफुंदी असन उड़ा, फुरफुंदी असन उड़ात के देखे, कौन कौन देखे? अजीब लगे यार, बहुत ढुलाऊ है। अच्छा, एक दिन चढ़ाऊ हो जाई। तो ये रास्ता देख सकत हो। ओए। जी, हमन गलत रास्ता चल रहे हैं, अभी ऊपर जाने वाला है, ऊपर साइड जाबो। ए साइड जाना है, हमन नीचे से ना। सुन ना, ए कौन है रंजीता? ये आपके हस्बैंड है। ए रंजीता के हस्बैंड है, अरे वाह, जीजू। हमन के जीजू मिल गिस, देखे हा, करिया करिया मस्त। गुटखा खवैया। गुटखा भी खाथे भाई। मैंने बोला। छोड़वा देबे गुटखा के आदत ला। मैंने बोला। मतलब कैसे लगिस हे भाई, उल्टा रास्ता गए हा तो? बहुत बुरा लगिस हे, तो मुश्किल से चढ़ा थे। चढ़ाऊ है। मोला लगिस झुलाऊ है भाई, देख ले झुलाऊ है। झुलाऊ है। अरे, 10 रुपया लगतिस भाई, ऑटो में बैठ के जातन सही ना। एक दिन वजन कम हो जाए। आप लोग ना, आप लोग ना एक बार रोज नहा, रोज वजन। तो इतनी अच्छा अच्छा बिल्डिंग बने है, देख सकत हो, मस्त। हाँ, कतना आगे हो गई है जी, मतलब पता नहीं रास्ता, हमला पता नहीं रहिसे, हमन नीचे कति चल दे रहे ढूलत ढूलत। अब चढ़ाऊ चढ़त चढ़त आए हन, है ना? और मजा भी आता है, ऐसी कुछ होता है तो यादगार पल, है ना, बन जाथे जब आहा तो। तो मस्त फुरफुंदी उड़ाथे, देख सकत है, दे दे। तू मन आहा त भुलाहा मत भाई, मतलब उड़थे नीचे मत उतर, ऊपर उतर, हाँ, है माई के गे हा तो। हमन भुलत भटकत जावत हन, देख, आधा नेती, आधा नेती, रास्ता नहीं मालूम एखर नाम से, मतलब पूछत पूछत जात हन, ऐसे बात नहीं है। अब नहीं मालूम है तो अपने मन से रेंगन, ऐसे नहीं है। पूछत पूछत जात हन और भूल भूल के जात हन, भूत भुलैया जैसे। तो फिर चला मिलथन माई के बगिया मेरा सीधा, है ना? तो बने रहा कंटिन्यू। तो हमन आगे चलत चलत ये जगह आ गेन, सामने कुछ ऐसे कुछ नज़ारा है मस्त नेचुरल। तो आप मन ला मतलब बहुत अच्छा लगिस हे यहाँ आके, आप मन ला कैसे लगिस हे देख के जरूर बताओ। और दिल गार्डन गार्डन लगिस हे इतना अच्छा लोकेशन में जाके। और आगे आप मन बने रहो, आगे बस आथे इस साइड से, तो हमन बस में भी जाथन ना, आप मन बने रहो, देखे मिली। कितने भी से पैदल आने हैं, अभी बस आगे तो बस में जाबो, तो अब देखिए हैं वहाँ जाकर। आगे रास्ता पानी में इतना इतना दूर पानी है, तो पानी है और धोवाथे कि फंस गए पता नहीं। देख, अब सूर्य ढलत हे। हमन पार करत हे। माई की बगिया पहुंच गए। पहुंच गए, यही है माई की। ये बंदर है यहाँ बहुत सारा, देख सकत हो। झपड़ दूंगा कि हिलता है लेकिन हाथ वही। तो यहाँ बंदर है। माई की बगिया। ए बंदर बने थे सामान लेते थे। छोड़ दिस रे, छोड़ दिस। सामान वाला लेके जात हे तुझे। मोरो साथ ऐसे होइस। माई बगिया प्रवेश कर दो। यहाँ बंदरे बंदर हे लगत हे, पूरा लूटा लूट वाला काम हे लगत हे भाई। ये का अंदर से अंदर। ये माई की बगिया, यहाँ कैमरा अलाउड नहीं है, यहाँ कैमरा अलाउड नहीं है, तो नहीं बनाना। ये मंदिर है भाई यहाँ देवी माता के, और बंदर बहुत तपत है। राधा वाइब्स देखो यार, मेरे पास अरे दुर्गा, दुर्गा धारा लिखा है शायद, है ना, यही है रे। और मस्त यहाँ पास के धारा बहुत, झरना जो है बहुत अच्छा चलत रहिस हे। वो साइड से भी ज़्यादा, कपिल धारा, दुर्गा धारा से भी ज़्यादा अच्छे यहाँ पास के लगत रहिस हे। और एमे मंदिर रहिस हे, मंदिर में पूजा होत रहिस हे, तो अंदर जाए नहीं दिस हे ऊपर वाले, तो हमन गए भी नहीं हन। और शिव जी के रहिस हे शिवलिंग, तो वहाँ हमन दर्शन करके हमन एती गए झरना के पास। तो आप मन भी मजा ला झरना के ओरिजिनल वाइब्स में बहुत अच्छा लगत रहिस हे, देख सकत हो। धारा से भी एकदम सफेद दिखत हे, देख सकत हे, एकदम फुल आवाज आथे। वाव। यार, यहाँ जरूर आके, पहली जब आहा ना तो रास्ते में पड़ही तो यही पहले आओ, तो फिर चला बस। शिव जी है और मस्त झरना के पानी है, एदे एदे ले आथे, ठीक है, नीचे जाथे। तो हमन पहुँच गए घर के लिए, निकल गए रहे तो, है ना, बिलासपुर पहुँच गए। यहाँ दुर्गा आगमन करत रहिस, एकरे लिए बस भीड़ सब मस्त लाइट वगैरह सजाए रहिस हे। और वीडियो ला यहीं तक रखा, बहुत जल्द मिलूंगा।